ये भारतीय जनता पार्टी के सरकार सब काम ला सांय सांय करही। अउ कांग्रेस के बाय बाय हो जाथे, है ना? हमन सब काम ला सांय सांय करत हन, तो कांग्रेस के बाय बाय हो जाथे। तुमन ला एकदम बाय बाय कर देना है ये लोकसभा के चुनाव में। कोई नाम लेव या मत हो कांग्रेस के, ऐसा करना है कि नहीं? हमर सरकार जेन आम जनता ल ध्यान में रख के जेन जतका योजना बनाए रहिसे, वो सब मन बंद होत हे सांय सांय। राजीव मितान क्लब भंग हो गे सांय सांय। बेरोजगारी भत्ता मिलना बंद हो गे। गोबर खरीदी बंद हो गे। वर्मी कंपोस्ट खरीदी बंद हो गे। अब लाइट गोल होत हे, बिजली के बिल बाढ़ के आवत हे।